प्रश्न 1, प्रकृति का हेलीकॉप्टर किस पक्षी को कहा जाता है? आपके ऑप्शन है ए कबूतर, बी हमिंग बर्ड, सी कोयल, डी बाज। आपका सही जवाब है बी हमिंग बर्ड। प्रश्न 2, मध्य प्रदेश का राजकीय पक्षी कौन सा है? आपके ऑप्शन है ए कोयल, बी मोर, सी कबूतर, डी दूधराज पक्षी। आपका सही जवाब है डी दूधराज पक्षी। ऐसे ही रोज जीके पढ़ने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें।